सबहु नाथ न आवा, तहु पुनि मोहि जियत नहीं पावा। गोठियाबे ना, त अंकरी बेचा जथे। अउ नइ गोठियाबे, भाटापारा के मंडी म चना ह माढ़े हे। अबे दे गोठियाए हस, 25 रुपये मिलिस हे। क्या समझता है कि नहीं? टीकाकार को देव कुमारी वर्मा, सीमा, योगेश्वरी वर्मा, ये सबो झन मिल के 25 रुपया इनाम दे हवय। टूट जही, फूट जही, बाकी ते ह छूट जही। धन लेके वो कैलेंडर वाला घर ला। जाही संग म दाई, तोर नाक के फुड़ी निकाली हो तोर बहू। देख कइसे कहा था, 1.5 लाख तोला हो गए। भले नाक की खा दे। फेर हेरी लीही। ये माया के रीति हे। अतका दुख ला पाइस, लेकिन सीता जी ह नइ रोइस गा। हनुमान जी ला बताइस, वो ताकत कहाँ गे हे? जे जयंत पर सड़हा कटरा ल छोड़े रिहिस हनुमान जी के। वाह, वाह। एक बार कुसुम सुहाए निज कर भूषण राम बनाए। बनाए। एक बार, बार बार नहीं दाई, एक बार फूल के गहना पहिरावत हे सीता जी भगवान ह कूद कूद के। त जयंत, इंद्र के बेटा जयंत के मति ह, आँखी ह बिगड़ गे किहे। अच्छा। मोतियाबिंद हो गे। हाँ, हाँ। ये, एला भगवान कहिथे, दुनिया के मालिक कहिथे, अउ फूल के गहना पहिरावत हे। हाँ। मोला तो अइसे लागथे, ये डुप्लीकेट हे, ले बता। हाँ। सीता के चरण ल ठोंक के भाग गे, कौआ तन ल धर के। वाह। उही मेर एक अतका लंबा कटरा रहय, जेला अइसे छोड़ कहाँ ले जा, ओकर बर बाण बन गे। वाह। तीन लोक 14 भुवन घूमिस, लेकिन कोनो नइ राखिस। नइ राखिस। इंद्र ह तको नइ राखिस, ओकर बेटा तभो ले, अउ राखतिस त सस्पेंड हो जातिस। आने इंद्र बना देतिस भगवान। सही बात। सीता जी सुरता कराइस हनुमान जी ला, हनुमान जी, हाँ। सड़हा कचरा बाण बन गे, आज मोर बर काबर ओह रूठ गे हे? हाँ। अई मोर सुरता काबर नइ करत हे, मोर पति देव राम ह, कहिके ना, अतके कहिस, रोइस नहीं, लेकिन ए दाई मन रो देथे। काकरो का कुछ हो गे ना, घटना जाही अंगना म ना, तहाँ मैं का करी जा रे या। ये काय करे हच ओ, ये करइया धरइया दे हरे। फिर काबर उसने कहिथे, भाई मैं का करी जा रे। स्टाइल होता। नहीं, एक झन काकी पूछे हमर गाँव में। अच्छा। कस काकी, कब घटना घट के काबर भजाबे, काबर उसने कहिथा वो, मैं का करी जा रे, कहिके, त अइसने कहिबे त रोवत बनथे। अइसने कहिबे ना बाबू, त रोवत बनथे। कस वो, अउ बीच में एकदम धार धर के रो लेथा, अब्बड़ बेर ले, तहाँ बीच में का ही, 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 अइसे कहिथे का हे? त सांस लेथन बाबू के। अरे दादा रे रोई। रोई में तको सांस ले लागथे। कइसे दाई? ये तो कटहल के बतावत हे। अब आगू में बैठे हे। ले दाई, चाय पियो, कटहल। देखा, बढ़िया हे, बढ़िया के करके देवा। सबके मुंह पंछावत होही। चाय पिए बर। ए दाई, ये चाय नो हे, ये राम नाम के चाय। एमा गैस्ट्रिक नहीं होवय। ओती होटल में लवन में जाके पीबे ना, होटल में ते गैस्ट्रिक हो जाथे। ये राम नाम के चाय, राम नाम है औषधि, भज लो सुबह शाम, तन मन को पवित्र करे तो रोगी को मिले आराम। बोलो दाई राम राम। राम राम कहो अउ चाय को पियो। आही दाई, आही, तोरो बर आही, वो देखत हे। आही बेटी, आही, आवत हे, आवत हे। अब मास दिवस मह कहा न माना, कहा न आवा। एक महीना के समय देवत हनुमान जी, अगर मोर पति राम कहूँ नहीं आही त, तहु पुनि। लेकिन आज के मन बताथे माया, ये दाई मन बताथे, तैं कहाँ होबे स्वामी, अति उरल कोन छिछी माली। अभी अउ बाँचे हे। बता, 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 बताइए। मोला कइसे छोड़े मालिक? अउ बाँचे हे अभी। मोला एको आखर नहीं बताए। त कोनो बता जाथे, मैं जात हवं लकड़ी फाटा सकेल डरबे कि नहीं बताए। अभी अउ बाँचे हे, मोला गुने ल होगे मालिक। तैं काबर गुनत हस? तोर नाम म कार्ड हवय 35 किलो खाना। अउ घर में रह, गुने ल होगे मालिक। अउ 1000 का महतारी बंदना झोंकत। नहीं होही, साग के पूर्ति, साग भाजी पूर्ति। अभी अउ बाँचे हे। मोला कइसे छोड़े मालिक, मोला एको आखर नहीं बताए। एक ठन फाइनल हे, अउ मोला संग लगा लेते मालिक। वाह भाई, वाह, वाह। ओतके बेर मुसवा दवई घोर के दे देते। तेला पीबो त हम संग म लग जाबे। सही बात हे, एकदम भाई। पीही हो? नहीं पिया हम है। नहीं पिए, जइसे दुनिया में कही तइसने हमू कहे, हम कही। हाँ, हाँ, हाँ। ये माया हे। लेकिन सीता जी कहिस का हे, वो आखर हनुमान जी मेर, मोला कइसे छोड़े मालिक कहिके, ये माया मन ला कइसे? अच्छा। त एक महीना बता देबे हनुमान जी, ज्यादा मत हंसे कर दाई वो। ज्यादा वो बिस्कुट तक को हे भाई, बिस्कुट। तो बिस्कुट तो नहीं देखे रहे। तब एती बिस्कुट, फिर चाय बंटवावत हे, त दान पेटी कति लावे के समय। आही, आही। बंद करे मन ला। वो बिस्कुट के पैसा दान पेटी डहर आही। बिस्कुट से 5 रुपया चाय होगे, अब